प्रेमेर ग्वार भाई बंधो, आपण गोजुको कार्यक्रमेमा येसु क्रिस्तु प्रभु किजुको मोटो अच्चमकळार कामेने ध्यान किदेचा। वो अच्चमकळा कांयको तमेन हरदे छ के? ऊज पांच बाटी दी नानकी माळीने देव आशीष देन 5000 आदमीने घालो कन हापड़ेन छ जको दसेको कमतीने येसु क्रिस्तु प्रभुर हातेमा देन अरज करांतो देव वोन घणो आशीष दच कन हापड़ेन हापण कन्ना वतोई कमती करलेन रेणो कन मालम करलेताणी सीकलिदेचा। त्राज कोनी, येसु क्रिस्तु प्रभु पाणीर उंपर चालन आयो जूं वो ओडामा आवते खम वो जारे जको गाम अन पड़ो कन मालम करलिदेचा। आजेर दाड़ो नास वेनी जई जीवेर खुराकी कांई वेन छ को मालम करला। योहानेर आच खबर 6मो हांसो 27मो हारीर वड़ीती ये वातीवने सांभळो। आचो सांभळो, नास वेजा जे खुराकीर वासु भावटी पड़ो मत, पण शाश्वत जीव दजको नास वेनी जे खुराकी जगु भावटी करो। आदमीर बेटा वोन तमेन दचे। येर वास बाप छ जको देव वोन निशान घाल मेलो छ कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, येसु प्रभुरी वातीवने सांभळे के नास वेनी जे खुराकी जगु भावटी करो कन, भावटी पड़ो कन प्रभु केरो छे। कांई छ ई नास वेनी जको खुराकी? ये खुराकीने खाईर लारे जीवेर जोर आयरो कोनी, हजम आयरो कोनी, आत्मारो जोर आवचे, आत्मारो आचो जीव आवच कन अरत। नास वेजा जको खुराकी कतो ये जगेमा हापण बंचावणीर वासु खारे जको खुराकी वेन छे। हापण खारे जको खुराकी हापणेन जीव देताणी ओर पछ जमीमा भळ जावचे, जमीमा डगर जावचे। ये जगेर वडी छ जको खुराकी खायर लारे कुणसी आदमी सदा जगुन जगु बंच सकेनी, बंचन रेनी। शाश्वत दाड़ ये जगेमा कुणसी आदमी रे सकेनी। ये जगेर वडी छ जको खुराकी हापण थोड़ासेक दाड़ बंचने खारेचा पीरेचा, अतराज कोनी के वूज नास वेनी जको खुराकी खायेवाळ कन्नाईज मरेनी जूं हर घड़ी बंचन रच कन ये वातीवर अरत वेन छे। ये वक्ते प्रे हापणेन ई सवाल आयरो तपेनी। हापणेन नास वाने जको खुराकी कत लाभच कन? ये खुराकीने येसु क्रिस्तु प्रभुज हापणेन दचे, वो ढैंज लाभरो छे। वो खुराकी खायेवाळ कन्नाईज मरेनी जूं रचे, शाश्वत दाड़ जगुन जगु हर घड़ी बंचन रचे। वूज खुराकी शाश्वत मेर जीवेर खुराकी वेन छ जको येसु क्रिस्तु प्रभु। बाप छ जको देव येसु क्रिस्तुने हापण जीवेर खुराकीर नई ये जगेन दिनो, हापण वासु दिनो। जेर कारणज कांई ये वाते लकान छे, नास वेनी जे खुराकी जगु भावटी करो। आदमीर बेटा येसु वोन तमेन दचे। ये जीवेर खुराकीने येसु तेपन उजी कुणी सदा देनी। मार प्रेमेर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, सांभळे की वाते, क्रिस्तु येसुज हापणो जीवेर खुराकी वेन छे। वोन खावां तोज हापण शाश्वत मेर जीवेन पावांचा, स्वर्गलोकेन जावांचा। ये वक्ते पर तमेन ई सवाल सदा आरो विये, येसु क्रिस्तु जीवेर खुराकी वत्तो वोन खायरो कुकन कन। सांभळो, वक्ते पर यूदुल येसुन एक खबर हरदे किदे। योहानेर आच खबर 6मो हांसो 31मो हारी। खायेन स्वर्गलोकेती खुराकी उंदेन ऊ दिनो कन लकमेले जूं हापण वडबुड मन्नान खाल दे कन वोन के। अत यूदुल कांई सोच किदे कतो देव छ जको प्रभु अडबीमा इस्राएलुने दिनो जको मन्ना सरीको कांई देताणी धपाड़च कांईको कन यूदुल सोच किदे। पण येसु क्रिस्तु प्रभु केरो छे, स्वर्गलोकेती आव जको खुराकीने मोशा तमेन दिनो कोनी। सासिज खुराकी मार बापस तमेन दिनो कन उंदेन को। जना वो केरे छे, प्रभु, खुराकी हमेने हर घड़ी द कन वोन के। जना येसु प्रभु कांई केरो छ को सांभळो, योहानेर आच खबर 6मो हांसो 35मो हारी। जेर वास येसु उंदेन हनु को, जीवेर खुराकी मज, मा ढैं आयेवाळेने कांई मातर भूक लागेनी, मन नमेवाळेने कन्नाईज तरस लागेनी। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, कतरा मोटी वाते छ को सांभळे के, असी वाते हापण कन्नाईती, कानेती कन्नाई सांभळे कोनी जूं छ कोनी के, येसु क्रिस्तु प्रभु को जको वातीवने तम कन्नाई ग्रहण किदे के, येसु जीवेर खुराकी कन, येसु ढैं आयेवाळेने भूक लागेनी कन, तरस लागेनी कन, कन्नाई तमार कानेती सांभळे के, सांभळन मालम करलिदे के, येसु घालो जको खुराकी खादे के, ओरीमा विश्वास रकाडन, ऊ द जको जीवेर पाणी पिदे के, ई आत्मार खुराकीने देवाळो येसु क्रिस्तु प्रभु एकलोज। कतो येसु क्रिस्तुने देव कन मानलेन, ऊ देरो जको रक्षणा पाये के, रक्षणार कुसीने पाये के, हनु येसुने मानलेताणी, ओर भक्तिमा चालताणी, रक्षणा पाये जने आत्मार भूक रेनी, आत्मार तरस रेनी। रक्षणा पाये जको से सदा येसु क्रिस्तु प्रभुमा रेन कुसी पाव करचे। ई आत्मार खुराकीने खायेवाळाज स्वर्गलोकेन हकदार वचे, स्वर्गलोकेन जावचे। जेर वासुज हापणेन आत्मार खुराकी दजेर साम, आत्मार तरस हटावजेर साम रेताणी ये जगेर वडेती बंचु कराना जूं, ये जगेर से आसावन छेटी करन आत्मार खुराकी वेन छ जको येसु क्रिस्तु प्रभुर साम देखो। ये जगेर वडेती हापण जीवन सारी हापण भूख हटेनी, तरस हटेनी जू रचे। कतरा खामा तोई उजी रेणो, उजी चावणो कन कचुको आसाती भरान रंचा। ये जगेमा आदमीन कतरा र तोई मन अब धेर कन कुणसी आदमी सदा के सकेनी। कांई वास कतो ये जगेर वडी छ जको भूख, तरस आदमीती छेटी वेनी, दूर वेनी, असो वु। ये जगेर वडी छ जको से सदा सैतानेर वडीती रेन हापणेन हनु आसा घालू करचे। आदमीन कतरा र तोई उजी चावणो कन आसा बडू करचे। आजकाल क्रिस्तानी वाळेमा सदा, देवेर विश्वासुलेमा सदा ई आसा कन कजोको घणो वेतो जारो छे। ये जगेर वडेती हापण रेताणी, ये जगेर सोकेने हापण देखते सासो आत्मार वडी छ जेने छेटी करेर छिनी। ये जगेर सोकेने हापण देखलां तो हापणेन स्वर्गलोकेर जीवेर खुराकी लाभेनी। जेर वासुज जीवेर खुराकी वेन छ जको येसुन तमारो देव कन मान लेन वो ढें आवो। जना तमेने भूख लागेनी, तरस लागेनी। ई जीवेर खुराकी हापणेन जीव दचे। योहानेर आच खबर 6 मो हासो 40 मो हारी, बेटान देखन वन नम्म जको हर एक आदमी शाश्वत जीव लेलेरज मार बापेर खातर कोसार दाड़ेमा म वन वटाडू छूं। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तुने ये जगेन मेलेमा देवेर खातर कांई वेन छ को हापण से वेताणी मालम करलेणो। हापण से सदा शाश्वत जीव लेणो कन, ओर हरिया बागेन हकदार वेणो कन, हापण हर एक पापेने ओर उंपरे येसु प्रभु बगालेन, हापण बदले हापण पापेने मेट करेर वासु येसु सिलवार उंपर भोगण वो। हनु सारी जगेर रक्षणार वासु भोगण वो जको पवित्र देव कुणी सदा छेनी। येसु क्रिस्तु प्रभु एकलोज पवित्र देव, वुज रखवाळो रक्षक। जेर वासुज हापण से येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडां तो उ द जको शाश्वतमेर जीवेन पावांचा। येसुन छोड़ दिने कतो, येसुन विश्वास किदे कोनी कतो, हापण गति अंगारेर खाई छे, वुज नरक। कना वतो येसु प्रभु वन वुज म स्वर्गलोकेती उतरन आयो जको जीवेर खुराकी कन को, जनाज येसुर बारेमा यूदुल ठणको मोड़े, ई कांई देव कै कन के, कतो येसुमा अवड़ा मोट शक्ति छ कै, येसु सासीज देवेर बेटा कै कन उंदेमा वो कतराईको वाते किदे। योहानेर आच खबर 6 मो हासो 41, 42 मो हारी, म स्वर्गलोकेती उतरन आयो जको खुराकी कन उ को जेर काणे यूदुल ओर उंपर ठणकते, ई योसेपेर बेटा येसु कोनी कांई, एर याडी बापेने हापण वळकांचा कोनी कांई, म स्वर्गलोकेती उतरन आयो कन ई कुकन केरो छ कन के, कतो यूदुल से येसुन एक मामूली आदमीर नाई देखते रे। हापणेमा उ एक आदमी कन केलेरे छे। हनु केलेताणी येसु किजुको वाते रास विचित्र वेन छे। हापण नम सकानी जु छ कन उंदेमा वो केलेरो सरू किदे। ये यूदुल हनु केलेरे जना उंदेर सोच येसु प्रभु मालम करलेन प्रभु उंदेती ये खूबाच वाते वन केरो छे। योहानेर आच खबर 6 मो हासो 43, 44 मो हारी। जेर वास येसु तमामा तम ठणको मत। मन मेलो जको बाप वन खिंचलतोज पण कोई तोई मा ढैंती आयेनी। कोसार दाड़ेमा म वन वटाडू छूं। ये वातेर अरथ कांई कतो कुण वतो देवेर तरपेती खिंचावच को, वोज देवेर राज्यमा आवचे, वोज जीवेर खुराकीन खावचे, जीवेर पाणीन पियेच कन प्रभु अत केरो छे। उंदेन प्रभु ओर कोसार दाड़ेमा वटाडचे। बाप छ जको देवेर तरपेती ढैं खिंचाव जकोज प्रभु ढैं आवचे, न तो आयरो वेनी। कुण वतो येसु क्रिस्तुने उंदेरो देव कन प्रभु कन मान लेन ओर भक्तिमा चालच को, वोज सासो असली क्रिस्ताने वाळ, वोज देवेर बेटी बेटा। हापण देवेर बेटी बेटा वेणो कतो, हापण उज्जेक दल लेलेणो, दल बदलावणी करलेणो। दल बदलावणी न व जूं कतरा सेवा करां तोई कांई भी फायदो छेनी। केन वतो देव बोधा करच को, वोज देवे ढैं आवचे, लारे कुणी सदा वो ढैं आ सकेनी कन देवेर वातेर वडीती देखांचा। योहानेर आच खबर 6 मो हासो 45 मो हारी। वो सेन देव बोधा करच कन भक्तिदार लकमिले जेमा छे। जेर वासे बापेती सामळन सिकलित जको हर एक आदमी मार कन आवचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु प्रभुरी वातेउने आचो कांटेकेन सामळे के येसु प्रभु केरो जको वातीव मा कतराईको मोट सत छे। ऊ कांई कतो येसु प्रभु ढै आयवाळ उंदेर पापेर जीवनेन बदलावणी करलेन, पाप माफ करलेन, रक्षणार वासु आयवाळज देवेर वडीती ढै खिंचान देवेरी वातीवन सामळन येसुज मारो देव कन मानलचे। कतो देवेर आत्मार वडीती ढै खिंचान उंदेर पापेर जीवनेने छोड देताणी पापेने मानलिदे जकोज येसु मा विश्वास रकाडच कन अरत। अतराज पण कांईको जोर बारेती, आदमीर वडीती, आदमीर डरेर वडीती, कुणी सदा येसु क्रिस्तु प्रभुने उंदेर रखवाळेर नाई मानलेनी, येसु प्रभुन देव कन विश्वास करेनी। देवे कनेती आयो जेन तपन उजी कोई भी देवेन दिटे कोनी। येसु एकलोज बाप छ जको देवेन दिटो जको, वो ढैंती आयो जको। वोर पछ येसु क्रिस्तु प्रभु केरोचे, मन विश्वास करेवाळोज शाश्वत जीवेवाळो, म जीवेर खोराकी कन येसु प्रभु केरोचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसुज जीवेर खोराकी, ऊ एकलोज स्वर्गलोकेती आयो जको देव, ऊज देवेन दिटो जको, उजी कुणी सदा दिटे कोनी। ये वक्ते पर तमामा ई सवाल आयेरो तपेनी। ये जगेमा अतरा देव देवतल छे, कतराईको नाम काढे जको देव छे, ये से सदा देवे कनेती आयो जको कोनी कांई कन। ये जवाब कांई कतो, ये से सदा उंदिन वोज म देव कन जनुन मालम किदे, प्रचार किदे। इंदेर बारे मा येसु प्रभु कांई केरो जको सामळो। योहान राजखबर 6मो हांसो 49मो हारीती 51मो हारी लगु। तमार वडबुड अडबी मा मन्नाने खादेती सदा मरगे। येन खायेवाळो मरेनी जूं स्वर्गलोकेती आयो जको खोराकी ईज। स्वर्गलोकेती उतरन आयो जको खोराकी मज। कोई तो ई खोराकी खावतो वो हरगड़ी बंचन रचे। उजी म दू जको खोराकी मार जीवज। जगेन दम आवजूं म वोन दूचु कन तमाती सासीज केरोचु कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु प्रभु वोरी मा छ जको सत्यने छ जूंज जोरतीन अत केरोचे। म दू जको खोराकी मार जीव कन, कुण वतो ये जीवेर खोराकीने खान वोर पवित्र लोईने पियच को, वो जीव लेताणी हर घड़ी रच कन येसु क्रिस्तु प्रभु केरोचे। कुण वतो येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाडन उंदेर पापेर जीवनेन मानलेन रक्षणा पायो जको हर एक सदा संकन क जको वोर जीवे मा एक भाग वेन छ जकोज वोज देवेर पवित्र बला मा हात घालचे। कतो वोर जीवड़ान निशान वेन छ जको बाटीने, वोर लोईन निशान वेन छ जको अंगुरे रसमेन पीवचे। येन खायेवाळ पीयेवाळ रास पवित्रेती रेताणी लेणो। हापण से पाप मेट वेन प्रभु माफ करनाको कन क जको करारे मा हापण आवा जनाज ये बलान लेणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजकाल से दनिया मा केलेर जूं क्रिस्तानी विश्वास कतो मतमेर वडी छ जको कोनी। सासो असली देव छ जको येसु क्रिस्तु प्रभुर वडीती दन दाड़ी एक वेन छ जको वेन छे, आत्मार वडीती छ जको वेन छे, वोर जीवड़ा मा एक भाग वेन छ जको छे। सासो असली क्रिस्तानी वाळो वोर माते मा, वोर पुनरुत्थाने मा, कतो हाटो उटे मा, विश्वास मेती बाप्तिस्म लेलेर लारज सासो असली क्रिस्तानी वाळो केरावचे। येज शाश्वतमेर स्वर्गलोकेने हकदार वचे, नतो वेनी। ये वातेउर बारे मा फर उज्जेक हप्ता येसु प्रभु वाते कीदो। ये ढोगला कठिन वात येन कुण मान सकच कन चेला केलदे जना येर कण गुणसेती छ कन येसु वोर वूज मालम करलेन उंदिन हनु को। हनु वतो आदमीर बेटा अगडिया रजे जागेने चढेर तम देको तो कांई कियो कन को। कतो ये वातेउनज तम विचित्र पड़न कुण मान सकिये कन को तो आदमीर बेटा स्वर्गलोकेन चढेर तम देको तो उज्जी कांई कोचो कन को। चेला उज्जी भरपूरो विश्वासमेर जीवने मा वदन आय कोनी जेर वासुज उंदेर आत्मार बारे मा छ जको खबरे उज्जी उंदेन समोर अरत वेरो कोनी जूं छे। जेर वासुज उज्जी वो ये जगेर वडीती रेन सोच कररे छे। आजेरे दाड़ू मा सदा देवेर वातेर सते मालम वेन रतोई देवेर बल्ला लेरो कन क जको मामूली वेई जारो छे। देवेर बल्ला लेणो कतो हापण कतरा पवित्र वेन रेणो को समोर मालम करलेरे कोनी जूं जारे छे। थोड़ासे केव करे छे, ई बाटी अंगुरेर रस येसु क्रिस्तु प्रभुर जीवड़ाने लोईने निशान कन उज्जी थोड़ासे एक आचार कन केव करे छे। लेपण उज्जी थोड़ासे विश्वासुल वतो ई बाटी प्रभुरो जीवड़ा कन, कोचली मारो रस येसु प्रभु रेड़ो जको पवित्र लोईने भरपूरो कन केव करे छे। जेर वासु देवेर बल्ला हापण लेणो कतो, देवेर बल्ला मा जावणो कतो, हापणेन हापण अगडिया परकन देखलेणो, परीक्षा करलेणो। हापणे मा उज्जी कांई कुणसी पाप, कूड़ कपट, एकीर उंपरे आंकी बळेरो, नवरसेरो, एक कतो एक न पड़ेरो हापणेमा रतो, वन प्रभु डई मान लेन छोड़ देणो। प्रभु डई माफी मांग लेन ओर पचे ओर बाटीने अंगुरे रसमेन पीवणो। हनु हापणेन हापण परखन परीक्षा करलेन दिटे कोनी कतो, हापण हातेती हापण उपर सजा लालेरा छा कन मालम करलेणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु प्रभु पवित्र देव, सासो असली देव, वन धोकेवाळ सदा, वन पूजा करेवाळ पवित्रेती रेताणी, वन धोकु करनो कन येसु प्रभु कुंतरो छे। कांयको हापणेने आरो जको बरकेतेर वासु वन धोकेर छेनी। देवेर वातेमा छ जको सत्यउने छ जुज हापण मानताणी चालेरो हापण जीवनने कतराईको घणो वेन छे। देवेर सत्येर वातेउने हापण छोड़ दिना कतो हापण उपरज हापण हातेती हापण सजा लालेर छा कन ए वक्ते पर मालम करलो। अगडी कोरिन्थी पत्रिका 11मो हंसो 28मो हारीती 30मो हारी लगु छ जको ए वातेउन सामळो। जेर वास हर एक आदमी ओर वोज परीक्षा करलेणो। हनु करन वो बाटीन खान वो कचोळी मार पीवणो। प्रभुर जीव कन न कळा जुं खाये पीयेवाळो वन सज्जा पायनज खारे पीरे छे। जेर वास तमामा घणा आदमी कमजोरी वाळन रोगी वाळ वेन छो, घणा आदमी मरगे छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वाते, न कळा जुं खाये पीयेवाळो सज्जा पायनज खारे पीरे छे। ई सज्जा हापण पायेर छेनी कतो, ई खाये पीयेर आंगे हापणन हापण जेर जकोज परखन परीक्षा करलेन देखलेणो। ओर पच तू मारमा कांई पाप छेनी, मार से पापेने येसु प्रभु डई माफी मांग लिदो छुं। प्रभु मार से पापेने माफ करनाको छ कन आजेर दाड़ेती म उजी पापेमा बंचुनी कन देवेती ये करार करलेन ओर बल्ला लेणो। येसुन मानलेन छ जको हर एक आदमी ओर बल्ला जरूर लेणो। कांई वास कतो वो स्वर्गलोकेर जीवेर खोराकी वेन छे। ये सत्यन आजेर दाड़ो प्रभु हापणेने सेन मालम कररो छे, सिकारो छे। जेर वासुज आजेर दाड़ेती तमेन तम परखन देखलेन देवेर बल्लामा हात घालो। मालम छेनी जको देवेर सेवक डई जाताणी एमा छ जको मर्ममेने पक्कोई मालम करलो। अतराज पण वो कांयको देरो छे, परारो छ कन खाओ पियो मत। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, स्वर्गलोकेती उतरन आयो जको खोराकी कांई वेन छ को मालम करलिदे के? स्वर्गलोकेती उतरन आयो जको जीवेर खोराकी येसु क्रिस्तु प्रभुज। येसु केरो छे, जीवेर खोराकी मज। मा ढई आयेवाळेने भूक लागेनी, मन नमेवाळेने कनाईज तरस लागेनी कन। येसुने नमो जको हर एक आदमी शाश्वत जीव लेलेर वासुज देव छ जको प्रभु हापण वासु येसुने ए जगेन मेलो छे। येसु स्वर्गलोकेती उतरन आयो जको जीवेर खोराकी वेन छे। जेर कारणज स्वर्गलोकेर खबरे, शाश्वतमेर जीवेर खबरेउने येसु प्रभु बोधा कररो छे। येसु तपन उजी कोई सदा ए जीवेर खबरेन बोधा किदे कोनी। ए जगेमा छ जको कुणी सदा आदमीन छ जको आत्मार भूकेने तरसेन हटा सकेनी। एन देवाळो येसु क्रिस्तु प्रभु एकलोज कन क जको सत्यने आजेर वक्ते प्रे हापण सेवेन मालम करलेणो। उजी कोणी येसुन तमारो देव कन प्रभु कन मानलिदे कोनी वतो, देव तमेने एक आचो वकत देरो छे। येसुन हापण विश्वासमेर वड़ीतीज हापणो देव कन रखवाळो रक्षक कन मानला छा। जेर वासुज येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन विश्वासमेरो जीवणो, भक्तिरो जीवणो सरू करो। जनज हापण शाश्वतमेर जीवणेन पाताणी हर घड़ी देवेर राज्यमा रांचा। सारी जगेमा सेने जीव देर वासुज येसु क्रिस्तु प्रभु स्वर्गलोकेती ए धरतीर उंपर आताणी ओर जीवेर खबरेन बोधा किदो छे, मालम किदो छे। येसु कतो कांयको छ कन केलेताणी चमको मत। येसुज सासो असली देव वेन छे। येसु क्रिस्तु प्रभुर वड़ीतीज हापणेन स्वर्गलोक हरिया बाग छे। येसु देवेन छोड़ दिने कतो हापण सुदो अंगारेर खाईमा नरकेमा जायरो छे। जेर वासुज येसुर उंपर भरोसा रकाडो ओर भक्तिमा चालो। उजी घणो येसु देवेर बारेमा मालम करलेणो कन आशा करो तो हमेन जरूर मालम करो। तमार दल्लेमा छ जको हर एक सवाले हमेन मालम करते रो। तमार वासु अरज करताणी हाटो जवाब दांचा। ए वक्ते प्रे देवरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने अब्बन हमेशा जगुन जगु देव आशीष देन चलाये। आमीन।